अरे अजी कोई करे री रसोई में, कोई बयू बात करे री है के भयू बात करे री है? रोटी ला, मैं अठे वाट जोऊ री हूँ, भूखो मरू री हूँ अठे। कोई को, अजी कोई करे री है? रोटियों बनावणो अतरो आसान है? है तपीजनो पड़े वटे मईने, नी वे तो थे ही ने बनाई दो नी। अजी कोई करे ने, कदी हाथ में लीधो फोन, रोटियों ज बनाऊ री हूँ नी, लाऊ री हूँ नी, पछे इतनी कोई उतावळ करो रिया? हाँ तो पी बनावो रोटियों, रोटियों बनावणी कोई मुश्किल है? वो वेलण ही तो घुमावणो है, घणी बन जाए रोटियों तो। हाँ तो पधारो पर रसोई में ने बनाई दो रोटियों, इतनी रोटियों भावे तो गरमा गरम रोटियों सीजे इन्होंने। मने अठे तपे, पसीना आवे वे थोने दिखे कोनी। हाँ तो कोई वियो, रोटियों करार सार को मैं करीस के? मैं ही तो कमाई ने लाइन दऊ री हूँ नी, जणे थू रोटियों करे। हाँ तो थारो काम है, मिनख हो तो कमाई ने लाओस के। हाँ तो थू ही लुगाई है, रोटियों तो करनी पड़ी, गरमा गरम रोटियों परोसी जण वई, थू इतो टाइम लगावे रसोई में। घर में बस को रोटी बनावा रो इस काम वे, वैदा ने कसरा ने बीजा ने कितना काम वेवे। थारा बई बापा हेंग दन वींदणी ओ लाव ने, आ दवा कट रखी ने, ओ चीज कट रखी ने, लोटो लाव ने, है ने थारा ये पूत, आ ये ने मम्मी मैं तो ओ हाग नी खाऊला, मारे वेरे अलग बनाव। हाँ तो करे ही कोई, घर रो काम इस तो करे, इतो नी करी के? हाँ, मो तो करो ही कोई, हेंग थे इस करो। देखे नी, ए हिकाए थारा माँ बाप जो लपड़ लपड़ करे री है। देख्या सोरा, थारे मोमाल रो पाणी कितो तेज है। मारे पीर रो पाणी तो है जेड़ो है, थोरे अटा रो पाणी केड़ो है के वो तो है गौव जाणे। थोरी बेन वटे हावरा में हेंगोन तळे ने पा खादा है। देवान जी रो फोन आवे है, के है के एड़ी ने एड़ी थोरी नणंद है, मोर तो जीणो हराम पो कीधो है। आई आई ने लड़ाई कर कर ने अठे बे, एक थे तळो, एक थोरी बेन तळे। मारे तो हेंग जीव ने साटी कूटो मारी से, हेंग मनीस तळा ने आया है, को ठा केड़ा करम कीधा था पहल के जन्म में। थारे को देण, मारे बेन रे बारे में क्यों बोले री? थारे को लेणो देणो, वने वेरे वस में क्यों लावे? हाँ, जको थे मारे पीर रे बारे में बोलो, जको ठा कोनी। हाँ तो कहूस के थारो भाई पया लीधो ने कितना टाइम वियो? 5000 रुपयो लीधो है, अजे तक पासो देवा री नीत कोनी है। सोरा था मामा रे फोन लगा, अबे रे अबे मंगावणो पड़ी, कहणो इस पड़ी वनो ने। हाँ पापा लगाऊ। सोरा फोन रे हाथ इस पो लगाए तो हाडका पे भोंगू लाजियो। फोन लगाई। हाँ ने मारो भाई बस को खाइन जाई पे पया। दे दे नी थोरा पया, 5000 रुपया इस तो लीधो है, दे दे पया। हाँ तो कदी दई, 4 साल विया लीधो ने, 5000 ही है तो 5000 देतो नी तो टाइम तो नी लागणो सीजे। पछे इतो टाइम की कन लागे, 5000 ही कोनी को थारा भाई फस को मगता ही मरे। कोई? लो, लो, थे यूं की कण कियो? मारो भाई ने मगतो, मारो भाई तो धंधो सेट करे रियो अन वास्ते। थोड़ा एक टाइम थोर पया दे दई, नी वई तो व्याज पो दे राऊ। ए वेरे, ने क्यों दई मारा भाई पया? पछे थोरा पया को मारा पया कोनी, मैं नी दे सकूं मारा भाई ने पया। थारा भाई ने धंधा करे, का ना धंधा करे, ये तो कटकटी उड़ावे को ठा ई नी पड़े। थे मारा भाई री बात करो जे घरे घरी देख लो नी, थोरा भाई रे माथे कितना पया है, ठा कोनी, वे केड़ा ऊंधा काम कीधा जको मन ठा कोनी। अरे वो तो ओई घर जावतो, वो तो मैं हेटी वेने री के जणे ओई राख्यो, नी तो वे तो घरो माथे लोन लेने एक घर जवाणिया ओई पो जावतो, वो तो मैं हेटी वी हूँ मैं। ठा पड़ियो, जणे थारे एन घर नीचे बैठा हो, छत नीचे बैठा हो, नी तो आज कटा रही नी रहता। ठा कोनी, थोरी माँ किती वगत तो मने न टाबरों ने घरू बारे काढ़ार कोशिश कर दी। अरे, वो तो मैं हेटा माता री हूँ के जणे टके नी री हूँ थोरे लारे, नी तो कुण रेवे, इतो तो दग देवे थोरी माँ, ने थोरी भोजायो ने बीजी ने नणदो ने मारी केड़ी है के मारो जीव जाणे जीव। हाँ तो थू ही कम कोनी, लड़ी जी जको ठा कोनी थी, डासा भरिया ने जको देख्या कोनी मैं, हेंग जाणू वे निशान बताए मारी माँ। हाँ तो थोरी माँ निशान बताया जको थोने दिखिया, मारा लटिया खोसिया जको थोने नी दिखिया। थोरी माँ पहला आई ने माने लटिया खोसिया ने धक्का दीधा ने जण पछे मैं डासा नी भरू। थोने तो थोरी माँ री सुणनी वे, भलो ही लुगाई ने तो मारे ने काटे, थोने तो पड़ी कोनी लुगाई री। अरे थोने तो राजी वेणो सीजे के एड़ा हेटा माता री मैं मली थोने। अरे थोरा ता भाग जागा भाग, जको इतो दग देख नी अन घर में टिक्योड़ी हूँ। नी तो कुण रे आजकल लुगायो हा होरी राखे के वींद गड्डियो गड्डियो हाथ में देखे वे जाती रे। ने अटे कोई है, कोई है मारे हाथ में? हैं, थोरी माँ कह ज्यू करो थे, मारे कियो कियो कदम रखो आगे। मने पूछ्यो थे आज दन तक, तो ही टक्योड़ी री हूँ नी। मैं तो कोई मारे कियो कियो कदम नी उठाऊं, ने वा कान वास्ते कई, वने को काम है, वा तो बैठी रहे माला फेरे, वने को लेणो देणो, वा तो कोई हिकावे कोनी मने, ने थारे दिमाग में एड़ो भूसो भरियोड़ो वे तो भलो ही भरियोड़ो वे, मने कोई लेणो देणो नी। थोरे दो किसे जीव ने, मैं आ के के आ हिकावे ने आ के आ हिकावे, मैं फसे कोई पढ़िया लिखिया हो के अनपढ़ ही सो, थोरे हिकायोड़े सालो। वा थू अबे मारो माथो मती खा, मारे अटे पेट में कुकरिया बोले रिया, थू पहला जाइने रोटी बनाई दे, मने रोटी खाणी है। अबे तो थोरे वणावणी वे तो वणावो ने खावो, मैं तो कोई रोटियों रे हाथ लगाऊं नी। थे थोरे खावो वणाई ने। थे मारे माँ बापों माथे जावता विचार नी कीधो। सोरा, भूख कवळ लागी है, नी वे तो थू स्यार रोटियों हेक पी। बापा, मन तो रोटियों वणावणी नी आवे। कोई रे, थार में पढ़ाई रा ई लक्षण कोनी, थू नंबर ही सोका लावे कोनी, रोटियों ही करनी नी आवे, जे थे करो कोई जिंदगी में? अबे यूं को आंख्यों फाड़ फाड़ ने होमे रा होमे देखे रियो? ए डोलापा काढूला, थू कोई होणसे? थारी माँ हुणाईन गी जको थू ही अठे सुपसाप मने हुणाईन जाई पो कि मारो कहणो नी मोने। थू देख जे एड़ो कीधो के कोई भोंगूला, कोई भोंगूला, थने कोमड़ी कोमड़ी मसकाऊला। मने तो लागे थारी माँ थने वगाड़ ने धूड़ कीधो है। थू तो पूरो रो पूरो थारे मोमा रे माथे गियो, कोई कोम रो कोनी, कोई लक्षण कोनी माय। कोई को रिया थे? छोरा, थू उठ माय जाए। अरे थे कठी नावो रिया? रुको, रुको, कोई कहता थे? देखिया, डर ने ए ही नाटा। वाह, अबे वे तो नाटा, अबे मैं कनु लड़ाया करूं। अबे तो कोई रियो कोनी, अबे थे चैनल सब्सक्राइब कर दो ने वीडियो ने लाइक कर दो।